जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। ए जी, देखबे, बाबू अभी सोहे, देखबे कैसे उठी। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े वाला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत बहुत सारा प्यार हे। बोला बाबू, बाबू, ए देख तू, देख ना कैमरा में, देख ना बेटा, देखते ही स्माइल करी। देखबे अभी बाबू उठेगा, उठ तो बाबू। उठे, सो के उठे। सो के उठे संगवारी हो, देखते बेचारा। हाँ, मम्मा, मम्मा चाहिए ना, हर बच्चा ल मम्मा चाहिए, सो के उठथे तहान। अरे ट्रैक्टर बेटा, चल ट्रैक्टर दिखाऊं। देख। आजा घुमाहूं और एक तोला ट्रैक्टर मा वो। ट्रैक्टर है, ट्रैक्टर। ए, ट्रैक्टर के नाम में उड़ गया। शर्मा गया भैया। आना बैठाहूं तोला ट्रैक्टर मा वो। नहीं बैठूंगा। नहीं बैठूं तो ट्रैक्टर में बोला था। कामा बैठबे बेटा? बैला गाड़ी में। अबे तो, मेरे बेटा बैला गाड़ी में बैठेगा। काऊ मा आया वैभव, काऊ मा। अरे काऊ मा। वैभव बोलता है काऊ मा। वैभव, वैभव पापा के पास जाएगा। नहीं जाएगा। पापा के पास तो जाएगा ही नहीं साला। जा। हाँ बेटा। कंझा सो के उठे ना। रील अगर मैं शूट कर लूँ ऐसे करके, पर रील शूट करे संगवारी, ओकर बाद दोपहर के बाद से एकदम अजीब से लगे के शुरू हो गए, है ना। वो पहले ही एक तो अजीब लगा था मोला, तो देख सकते हो ना, आज कंघी होए ना, बाल में तेल लगे हे, पूरा जैसे कि तैसे हो मैसेज। और मोर घर के काम मन इतना सारा पड़े हुए हे, देख सकते हो आप मन। पूरा वैभव बेटू पूरा मस्ती करथे, जैसे जैसे बड़े होथे ओकर बदमाशी भी, शरारत भी वैसे ही एकदम बढ़त जाथे। तो संगवारी हो, जो काम करहूँ, करके रखे रहिबे ना, वो काम ला ही तीन बार, चार बार, पाँच बार, छह बार करे बर पड़ जाथे। आधा ज़्यादा तबीयत उही म पूरा ये हो जाथे, शरीर एनर्जी लॉस हो जाथे मोर तो। और का बता, एकदम जल्दी थका लगथे, कुछ भी चीज़ खिलात नहीं, एकदम अजीब से, कुछ भी चीज़ में टेस्ट ही नहीं आत, मुँह में टेस्ट ही नहीं आत, ओकर वजह से और तनी अजीब से मोर लगत भी है। तो थोड़ा से अपन चेहरा धो लेथों, काबर कि एकदम बेकार फील होथे मोला अपन आप ला। थोड़ा से चेहरा ला धोथों संगवारी हो, ताकि थोड़ा से मोला अच्छा लगही। बहुत ज़्यादा गर्मी भी है। और तो चलो फिलहाल तो ये काम वगैरह मैं ना कर लेता हूँ, थोड़ा सा अपन चेहरा ला भी पोंछ देता हूँ। टॉवेल वगैरह भी नहीं दिखत हे यार, कहाँ गे सब? संगवारी हो, अभी पता नहीं, अब अजीब से खाना भी नहीं खिलात ना, तो अजीब उल्टी उल्टी जैसे एकदम अजीबे से लगथे, मतलब फीलिंग बता नहीं सकत हूँ, मतलब कैसे टाइप से लगथे, एकदम बेकार फीलिंग आथे। कैसे टाइप से तबीयत खराब हो जाथे मोर तेला। अउ आप मन बोलथो ना, "दीदी पतली होथस, पतली हो", सब खाना वगैरह मन नहीं खिलाथे संगवारी, ओकर वजह से देख सकथो कितना ज़्यादा पतली हो गए हूँ पहली से। कहाँ उतना किलो के रहे, तो 10-15 किलो मोर वजन ह पूरा घट चुके हे। अउ अब लगथे कि थोड़ा से मोटी हो जाना चाहिए, से लगथे। तो संगवारी हो, यहाँ पर फटाफट अपने काम में लग गए हूँ संगवारी हो। तबीयत खराब हो चाहे कुछ भी हो, पर अकेला रहिबे तो काम तो करे ला पड़थे ना। तो वही सब काम वाला फटाफट करत हूँ, बाबू गे हे खेले बर त। और ये सब घर के काम मन संगवारी हो करे के तो इच्छा नहीं लगत रहिसे, थोड़ा से भी करे, का करबे, करे से नहीं पड़ही, ते नहीं करबे त कौन करही, ऐसा टाइप हो जाथे, है ना। और बेचारा पति देवता अपन दिन भर दुकान में ही रहे रहथे, तो ओकर से बोला बोली में भी अच्छा नहीं लगे। बाकी बेचारा ऑलरेडी बच्चा ला पकड़ के मोर इतना बहुत बड़े वो हेल्प कर देथे। और घर के साफ सफाई बहुत ज़्यादा जरूरी रहथे संगवारी हो। और बच्चा तो एती तेती सब सामान मन ला फेंके रहथे, ओमन ला सकेलना भी बहुत खास रहथे, है ना। और अभी साल संगवारी हो, अभी तो शादी के मेन सीजन चलत हे। तो संगवारी हो, काकर काकर घर मन में शादी स्टार्ट हो गए, कौन कौन भाई बहन मन के शादी ह हो भी चुके हवे और काकर होने वाला भी है, ओला आप मन ह कमेंट करके फटाफट बताओ। अभी तो नवरात्रि आने वाला है संगवारी हो, कौन कौन बहनी भाई घर जोत जवारा चलही, ये सब आप मन ह बताओ। अच्छा लगथे ये सब आप मन ला जान के, कमेंट में आप मन बताथो, पढ़ के बहुत मस्त लगथे। पर का करबे, कुछ थोड़ा व्यस्तता के कारण आप मन के कमेंट के रिप्लाई नहीं कर पाऊँ, पर मैं कोशिश करता हूँ कि आप मन के कमेंट के भी मैं रिप्लाई दे सकूँ करके, अगर मोला टाइम मिल जाथे त, है ना। पर आप मन कमेंट करे करो संगवारी हो, मोला पढ़ के अच्छा लगथे कि मोर संगवारी मन ह कमेंट करथे ऐसे करके। और कुछ कुछ जो मोर से गलती भी हो जाथे व्लॉग बनाए म, ओला भी आप मन ह मोला बताया करो, ताकि मैं ह वो जो कमी है वो चीज़ ला मैं ह अपन पूरा कर सकूँ, मैं सुधार सकूँ वो कमी ला, है ना, ताकि से अच्छा से अउ नेक्स्ट बार आप मन के लिए मैं कोशिश कर सकूँ करके। तो फिलहाल एती बिस्तर जमई चलत हे संगवारी हो, सब सामान मन ठीक ठाक ओकर जगह मन में व्यवस्थित होवत हे। और रात भी बहुत ज़्यादा हो गई से, लगभग 9:30 आसपास के करीबन हो गए रहिस हे। तो वही सब ठीक करत हों ये सब चीज़ ला। अउ चलो फिर आप मन ह व्लॉग में बने रहो संगवारी हो। तो फटाफट से यहाँ पे मैं बिस्तर ला भी अपन सही सॉर्ट कर ले संगवारी, बेडशीट वगैरह भी चेंज वगैरह हो गए। पति देव आगे 10 बजे और अभी खाना वगैरह देते हैं। ये व्लॉग ला अतने दूरिया तक रखत हूँ।